सब्सक्राइब करें हमारे चैनल को और साथ ही इस बेल के आइकन को दबाइए ताकि हमारे आने वाले सभी वीडियो का सूचना आपको गौरा मन बतिया निंदियन आवेला सारी रतिया है गौरा मन बतिया निंदियन आवेला सारी रतिया दिन भर कितना टेंशन रहेला दिन भर कितना टेंशन रहेला तनिको न तोह के बुझावेला तनिको न तोह के बुझावेला। शंकर भगवान की प्रेम से बोलिए डमरू वाले बाबा की। आप तनी रूपा में देखिए सम्राट परशुराम शंकर भगवान की मोरे भोले दानी तुझे चाहत बानी मोरे भोले दानी तुझे चाहत बानी रउआ खोजत नइखे चाहे हमर परेशानी रउआ खोजत नइखे चाहे हमर परेशानी एक राउर बेटा हमके बहुत सतावेला ऊपर से रउआ हमसे भंगिया फसावेला अब तो हमारा सहरा जाला कोई बतिया तुम्हारो दिन भर कितना टेंशन रहेला दिन भर कितना टेंशन रहेला तनिको न तोह के बुझावेला। शंकर भगवान की प्रेम से बोलिए डमरू वाले बाबा की। आप तनी रूपा में देखिए सम्राट डीजे गोविंद बिहार डीजे गोविंद बिहार सुन गणेश के माई कहे चालू खिसियाई सुन गणेश के माई कहे चालू खिसियाई खाली भांगिए पीछे में काहे करे लड़ाई खाली भांगिए पीछे में काहे करे लड़ाई भंगिया भी तो सुना एलौरी हमके भोरे भोर दिन भर फुर्सत मिली न हमके भक्त करेला सोर दिन भर फुर्सत मिली न हमके भक्त करेला सोर। मेरे भोले सुनी बतिया भंगिया पीस में बच रहिया भंगिया पीस में बच रहिया हरदम रहेला नशे में डूबल हरदम रहेला नशे में डूबल जहिया से धइले बानी राउर देहिया दिन भर कितना टेंशन रहेला दिन भर कितना टेंशन रहेला तनिको न तोह के बुझावेला तनिको न तोह के बुझावेला।